भाई लोग सोचा लोग तहारा लोग के फ़ोन में एगो अपडेट आइल आ तू लोग अपडेट कइला लोग। अपडेट जब कइले लोग तो तहारा लोग के फ़ोन चालुए नइखे होत, ओइमे कएगो प्रॉब्लम आ गइल। अइसन बहुत सारा प्रॉब्लम बा। अगर अपडेट आवता तू लोग चुना के अपडेट तुरंतले कर देता लोग तो बहुत जना नुकसान में पड़े वाला बाड़ा लोग। आज जो हम बात करे वाला नहीं, आजकल के जौन स्मार्टफ़ोन बा कैसे एगो अपडेट दे के हमनी के पूरा पैसा बर्बाद कर देता एके सेकंड में अपडेट कइला के बाद से। का प्रॉब्लम आवता अपडेट के बाद आ कैसे दिमाग लगावता सब कुछ बतावेला बानी। तो भाई लोग तोहर लोग के फोन में अपडेट आएला बा, आगे अपडेट तू लोग फटाक दे कर देला लोग तो रुक जा लोग, ठहर जा लोग, सब्र कर लोग, तनी वीडियो देख ला लोग। हमारा लोग बहुत फोन बा और सब फोन के अपन एक्सपीरियंस तालोग के साथ शेयर करे वाला बानी, जौन की तालोग खातिर बहुत ज़्यादा लाभदायक होई। देखो लो भाई लोग आजकल के फ़ोन का होता, पहले हम रेडमी के बात करें। अगर रेडमी में कोनो चीज़ अपडेट आता तो कैसा हम ये देते हैं जब कैमरा नहीं खुलत, कैमरा कट जाता ऑटोमेटिक, कैमरा नहीं खुलत। पोको में आता तो पोको फ़ोन मतलब चालुए नहीं होत, मतलब वो का हो जाता कुछ समझ में नहीं आवत, डेड हो जाता पोको में। बहुत ऐसा पोको फ़ोन होता, बहुत जैसा रेडमी के फ़ोन बा जौना के कैमरे काम नहीं करत। आ देख लो भाई लोग सैमसंग के जौन फ़ोन हो गई, सैमसंग के हमने के समझबे कौन नामे एगो फ़ोन है। सैमसंग का करता जब भी कोनो अपडेट देता तो का करता वैसे मलवा डाल देता, जाना से हमने फ़ोन काफ़ी ज़्यादा हिंगियाए लगता, लेक करे लगता। आ जाना की वजह से कि हमने एगो नया फ़ोन खरीदे के पड़ जाता। अगर आदत बा जैसे हमार आदत बा रेडमी चलावे के तो हम फिर रेडमी खरीदम, कैसे मी स्टोर वगैरह बा, उसमें मी के अकाउंट वगैरह बा, बहुत सारे चीज़ बा जौन की मतलब रिकवर हो जाला। वैसे ही हमका आदत बा तो हम रेडमी चलाएम। तो रेडमी अगर ऐसा काम करी, कैमरा का ना काम करी तो फिर सोचा कोनो रेडमी का फ़ोन लेवे का, फिर हमारा पैसा बर्बाद हुई। सर्विस सेंटर में भी ले जाता लोग तो पैसा काफ़ी ज़्यादा ले लेता सन, चुतिया बना के तारा लोग के कुछ भइल नहीं के रहत, मतलब कि खाली सॉफ्टवेयर अपडेट कइला के वजह से हो जाता। और सुधरे वाला नहीं के जौन एगो प्रॉब्लम आ जाता है समझ लो कि दूसर का अपडेट आई ओकर साथे सुधर जाई। हमरा लगे मीटे नहीं रहला ओकर साथे ये भइल। एगो लगे रेडमी के 10 प्रो मैक्स ऐसे कोनो सेट रहला ओकर साथे उहे प्रॉब्लम भइल। पोको हमरा लगे रहला पोको X3 प्रो जौन की डेडे हो गइल, अपडेट कइनी था। आ देख लो भाई आसूस ओकरा के भी महंगा जौन फोन बा एमे अपडेट आवता तो ई का होता कि हमने देते हैं जाके एमे सिम नहीं के उठावत आ ओकरा बाद से फिंगरप्रिंट वगैरह काम कइल बंद कर देला। जब भी आसूस में कोनो आवेला अपडेट, ई हम बहुत ज़्यादा फेस कइले बानी। हमरा आसूस के भी फोन बा मतलब कि जौन भी फोन बा जाना में भी अपडेट आवता, सब में कुछ न कुछ प्रॉब्लम आजकल देता रसन कंपनी वाला। ऐसे काहे से कि उ लोग फिर से नया फ़ोन खरीद लोग, अपना पैसा बर्बाद कर लोग। तो देख लो भाई लोग तू लोग कहब लो कि क्या अपडेट ना करी जा फ़ोन, भाई तू का कहत रह अपडेट कइला से तो हमने सुन ले बन जा फ़ोन फास्ट हो जाई। आ तू कहत रह जो है प्रॉब्लम आई तो तू का चाहत रह, तू लोग ई बात सोचते हो बोलो। चलो लो भाई लोग हम तार लोग के एगो जवाब देवे खातिर बैठल बनी। देख लो भाई लोग का बात बा कि अपडेट तू लोग कर लो, हम एक रोक नहीं सकत, लेकिन कोनो भी अपडेट आवता तू लोग चुना के तुरंतले अपडेट मत कर दो। तनी देर वेट कर लो आ ओकर बाद से एक महीना कम से कम वेट कर लो, 10-15 दिन में मत कोनो रिजल्ट लो। 1 महीना वेट कर लो, वो अपडेट के गूगल पे सर्च कर लो ओकर में का प्रॉब्लम आया लोग ताके जरूर बताई, बॉक्स बताई, चाहे यूट्यूब पर सर्च कर लो कि अपडेट कइला से लोग के फोन में का प्रॉब्लम आइल बा, लोग तारा के जरूर ही बताई। ई बात समझ लो, ओकरा बाद से अपडेट कर लो। आ अगर केहू के फोन में देखो लोग कोनो डल्ले होकर कि हाँ है प्रॉब्लम आइल बा तो काम करो कि तू अपडेट मत कर। आ कई बार कंपनी वाला इहो काम करता सन कि अपडेट ना कइला बाद से और ज़्यादा फोन हिंगिया देता सन। आ कब अपडेट कइला के बाद से स्टोरेज बहुत ज़्यादा ले लेता सन, मतलब प्रॉब्लम तो आते रहता अपडेट के साथ। आजकल कंपनी वाला काहे सन करता रहसन, काहे से ओकनी बहुत ज़्यादा फोन लॉन्च करे बा, अगर ऐसे ना करे सन तो फोन बिकी कहाँ इतना लॉन्च करता सन, अगर सही चले लगा अपडेट के साथ तो इहे सब दिक्कत बा। तू लोग चुना अपडेट जौन करता रहो तो रुक जा लोग, ठहर जा लोग, सब्र कर लो। बहुत फोन साथ ऐसा दिक्कत आवता, ओप्पो वीवो रियलमी ओकरा सब फोन के साथ ऐसा दिक्कत आवता। सैमसंग तो हिंगियाए लगेला एकदम साफा लेगे लगेला करे। पोको तो डेडे हो जाला। रियलमी के साथ का होला कि उहो डिस्प्ले अच्छा से काम ना करला, मतलब कि सब अपडेटे के साथ ही सब प्रॉब्लम नहीं देता सन मालवेयर जौन की हमनी के लूटता रहसन। इस भूसरी वाला नहीं सन सुधरे वाला, बिल्कुल नहीं सुधरे वाला। कैसे नहीं ना फोने लॉन्च करता सन ना कर सन तक फोन नहीं बिके वाला। तो भाई लोग देख लो हम तो क्लियर बात यह कहम कि रुक जा लोग, सबर कर लोग, जब भी अपडेट आवता कुछ दिन वेट कर लोग, आ बाद यूट्यूब वगैरह पर सर्च कर लो ओकरा बारे में, तब जाके अपडेट कर लो। तो भाई लोग हमारा जहाँ तक लगता है ताह लोग की जानकारी काफ़ी हद तक अच्छा लागल ही। कोनो भी सवाल होगा कमेंट करके जरूर बताओ लोग, हम ओकर जवाब देवे के जरूर ही कोशिश करें। तो देख लोग भाई लोग यही साथ हम वीडियो करे चाहते नहीं समाप्त। अब मिलते हैं ताह लोग से एगो अगला वीडियो में, तब तक खाती बाय बाय। जय हिंद, जय भारत।